যারা উলো আসাইনে রক উলো কেরেঙ্কা তো হাইকে সাজাকছি তো খরকসা রাজা তংমানি যে রাজা বিন তফানি বাগै जाया ওই লাংমা সাসুলাঙ্কা অকক বতিনি অর মানে মিয়ান কিন্তু খাইপানো কক্রৈ ববাग्रा बिन कुबुई गोथार बंखा बर' गोथार बसिनि बागै दफानि बागै असुक कम बयस असुक स्ट्रं सामुं तांमानि बिनि 184 187 186 नाम्बार केबा असुक करा खाइ खाइ मानाय क्रై बंखा कुबुई बनि बागै बन दिल्ली पर्यन्त माकिरु ताङै माकिरि टिप्रा सारक थानसा बिनि खरांबाय थानसां माने बागै आबनि बागैनो बमिया थांका जों बनो ना सिङै दङ তিনি বতায় বরক নাই তিনি ওর থুলাই নাই ববাগ্রা যতদিন পর্যন্ত ত্রিপুরাও ভাইয়া যাক जों অরণতে কুতুলিয়া সাথে কেসা দিল্লি যে ববাগ্রা ওয়াই ওয়াই থাঙ্কা তাবো ত্রিপুরাসানি সলিউশন মায়াকো মিয়াবো ফোন আপনি তামনি বাকি বিজিট থানেন না ও হাতাই কত নরক যতন সাইমানো মিয়া ও হাতাই কতর যখন ববাগ্রা কক সাই দङ হাতাই দফানি বাগै চিনি মানথাইনি বাগै কক সাই দङ মানে জরাও ন दिल्लीनि केसा फन फायसफैया होम मिनिस्टारनि अफिसनि जे नों फायग्रा सिदि नरनि जे कन्स्टिटिउशनेल जे सलिउशननि तुयै नरक जे दाबि खालामदोंमोन अबनति कक सालायनाय कारण अबनति वाइरि वाइ दिल्ली ताइ त्रिपुरा टु दिल्ली टु उड़ीसा दिल्ली टु गुवाहाटी अन्तत वाइसाइ वानिया प्राय म একটা বছর इंग्लिया माने 30 থেকে 40 বার আসু খাচিনি बुबाग्रा इच्छाखा आसुया बरंग मारिखा কিন্তু বরক আবো বিশ্বাসঘাতক খাইকানি जों खाकाओ বিশ্বাসঘাতক খাইমানি পরে শেষ পর্যন্ত बुबाग्राना একটা ন ককংখা जों তাই নিনি আ কক হইছিন তাই তংলিয়া जों অর চাই আং সিসাই তংसिनाय যতদিন পর্যন্ত মাই আসাক আং নাখাই থিसिनाय অন্তত আনি যারা উক্লক ফাইনাই রক যার তাবুক যে প্রজন্ম সপয়াকো অব থামনলে বুসু জরতিনি থানি পয়তো দं আনি পয়তো দङ तो गोबांमा अर गेदारिं हामफायगा त्रिपुरा हास्टेन बरक केबा केबा सालनै सिगां दं फायजाक दङ हाइफाना केसाल थेतो मियाबो सपका बाक्सा थांका हिंगे अर मंत्री बा कुंत्री बा सागो बहगो माइकेरेके दंका तिनिबो अमा हिकेदे बरक फायना जे लोक अमा हिकेदे तिनि तासु तो फायगा तब फायनाय गोबां मा जागानि फन खायाव फायनाय दं बरक बनि बागै जों जां दं किसा मिसा सालायनानै चिनि वाइटिएफ नि प्रेसिडेन्ट मिया खायबा चिनि एमपीडब्ल्यूडी आरटी रुनाल देबरमानि नेतृत्वे विशेषकर इयट्रक और हपुं सापुं बरन যত কিছু বড় ব্যবস্থা খাই দङ এবং কিছু হয়তো আছে বড় गोबांबा जों যত ঠিকারি মেবা মবা হঠাৎ বা একেবা হয়তো কিছু দুঃখ কষ্ট মানে মানে হাইপানা যারা ফাইনাই রক যারা থুনাই রক সিয়ারি থবঙ্গে থুনাই পানা বরক বখা শান্তি দङ आंर व्यक्तिगतनि बागै फैया और आं हुक सेगनानि बागै फैया आंनि दफानि बागैसि आं तिनार सियारि मानजागै दङ आंर माइ खबसा मासे yang दङ आंर बहग योगै दङ बरक निजरा गसि माननाव जिना आं म दफानि बागैसि म बागैसि একটা সুরি লাই মানে প্রার্থনা খাইমা হাইছি যেমন জগ খাইমা হাই যেরকম তিনর যারা খ্রিস্টান রক ফায়ার সুরিকা অমাই কেন অনেক রেসার লাইকা বনি বাগै ঈশ্বর সালসা শুনো নাই খাইমা जों कमरिया अजात कमरि मिया अजातने बुबाय सेकजां माने पृथ्वीनि अनेक इतिहास दं तुरु जारा सेकनाय रसि माखानाय हयतो स्राबसानि बागै बर राजा सानाय आगि निचिनि पूर्व पुरुष साइक्लामा दङ सालसा फातानि फाइनार बर राजा साना दं किन्तु उलखा बर कमरि माखानाय और तो साइकेल जामने बुबाग्रा बाय जे वाइटिएफ रंगनाथ नरक अफ मनसने ताकुति अरन ताकुति तिद्रु दं दिनि सामान तिनि बुबाग्रा जे फाइसो पाने हिन नं थानि कुनो सपायाको जों बर फायसा पुतुलिया दिनै अधिवेशन दङ दिनै बाजेट अधिवेशन एडिसिनि बाजेट अधिवेशन सुमुखा बिजेपिनि যারা সদস্য রক ইচ্ছা খাইনো बर फाया बर तामनो बर देशनि तामनि একটা পজিটিভ কোনো কক ছায়া আর আবার এমডিসি রনি বেতন বাড়ি দিহিনি সানাকা बर কিছু সিঙ্গা বাড়ি নাই মিয়া সিঙ্গাবলে আনো সিঙ্গো त्रिपुरा राज्यनि एडिसि एलाकानि स्कुल থেকে बेहाल अवस्था आरो रां सरहरिया रां विकास सागर हनाय कुमुनि रहनाय सार रहनाय बर रहरसा इच्छा तंखाय ओ 6 বছর बीजेपी इच्छा कायखाय 1633 टा स्कुलनि कयटा दं रहका कय लाख कय कोटी रां रहका चिनि एडिसिनि जे एडिसिनि बाजेटनि ताबुक पर्यन्त 154 কোটি টাকা रां तागुर हया बছर शेष 672 কোটিनि बिसिङाव
672 কোটি ত্রিপুরাनि বাজেট 27,600 কোটি আর এডিসিনি বাজেট 600 কোটি 672 কোটি আর আরো রহকা বুঝছো তাওক মানথাইছিনি তাওক মানথাই বুঝছো 154 কোটি আবুনি বিসিংছে চিনি যে 600 কোটিनि বিসিংছে 550 কোটিनि উপর বেতন মারো আমকে ডেভেলপমেন্ট খাইনা তামनि बागै दह जायगा अमहाय रां मारि पिटि एडिसि थोंगो बरक जोंनो बुसु सय मान नायो जोंनो जों बो सयना हायसि आबो बायफानो जों जा मारमार जों खालाय दङ एरिया डेभेलपमेंट खालाय दङ जोंनि आताय जना जों कुनु खोसा कुफुर बिजेपि हिया आताय जना एमडिसि नो ताकलायनि बोसोराव 25 लाख खालाय जों एरिया डेभेलपमेंटनि बागै जों गनो सेंसन खालायजाखा गोबां मा जायगा गोबां मा स्किम खालाय दङ এবং नेक्स्टआव जों अनेक किछु खायनो बागै जों चेष्टा खालामो